हैलाकांडी सदर पुलिस स्टेशन अधिकारी सुधन्या भट्टाचार्य को 18 नवंबर को केवल 5000 रुपए की रिश्वत लेने के आरोप में गिरफ्तार किया गया था। घटना के विवरण के अनुसार राज्य के गृह विभाग के सतर्कता और प्रवेश भ्रष्टाचार की एक टीम ने आज पुलिस अधिकारी को हैलाकांडी सदर पुलिस स्टेशन में उस समय गिरफ्तार किया जब वह 5000 रुपए की रिश्वत ले रहा था। पता चला है कि एक पुलिस अधिकारी सुधन्या भट्टाचार्य ने भूमि विवाद के एक मामले को निपटाने के लिए 5000 रुपए की रिश्वत ली थी। विजिलेंस एंड एंट्री कोर के अधिकारी आज पत्रकारों के सामने जांच के हित में कुछ भी कहने से कतरा रहे हैं। उन्होंने सिर्फ इतना कहा कि पुलिस अधिकारी को प्रोसेसिंग के जरिए रिश्वत लेने के आरोप में गिरफ्तार किया गया है। सतर्कता और प्रवेश भ्रष्टाचार अधिकारी ने कहा कि बाकी सिद्धांतों की जांच की जा रही है। ठीक है, आप लोग पापो पिछत पापो दे करीमगंज असम से रियाजुर छदियल की रिपोर्ट, R9 भारत। उत्तरी करीमगंज जिले के बिस्किट इलाके के लोग सहमे हुए हैं क्योंकि इलाके में अब्दुल मुक्ता के घर के सामने से बाघ के आकार के एक छोटे बच्चे को उड़ाया गया था। सरमे ने काट लिया और बच्चे के माथे पर खून बहने लगा। स्थानीय लोग शामिल होते हैं। बाद में जब वन विभाग को इसकी सूचना दी गई तो इलाके में बच्चे को उनके हवाले कर दिया गया। स्थानीय लोगों ने वन विभाग से शिकायत की कि इलाके में बंदरों और सुअरों के हमले से उनकी हालत काफी खराब हो गई है। बाघ के एक छोटे शावक के रेस्क्यू ने उन्हें और भी डरा दिया है। अगर ये छोटा बाघ है तो स्थानीय लोगों को चिंता है कि क्षेत्र में कोई बड़ा बाघ हो सकता है। বান্দরে অতিরিক্ত আক্রমণ করে সেও গরম মাঝে রাখিয়া কিছু খাইতে পারে না, ফসল খাইতে পারে না, সবজি খাইতে পারে না, ধান এইসব জিনিস রাখা যান না। ইটা বারে বারে অনুরোধ কর, আপনারা খোয়ার ভরে আপনারা এটা ডিল করেন না, আমরা এটা কোনো গুরুত্ব দেই না। বারবার অনুরোধ করি কইয়া এটা আপনারা আঁকুয়া ইয়ে আমরা ব্যবস্থা করুক কুয়া, নাইলে আমরা কৌকা বলে বন্দুকে দেখুয়া বান্দর ওখান মারতাম। ই কি অবস্থা আপনারা দেখুন, খোয়ার ভরেও আমরা নেটো দিলে এটা তো গুরুত্ব নাই। আমরা বারবার জানাইছি, এই দেখুন বাঘর বাচ্চা, এখন বাঘে ইয়া রাত্রে আক্রমণ করে বাচ্চা মানুষের বাচ্চা দরিয়া চায় খাইলি তো গরম আজে ঢুকি যায়, এইরকম জিনিস আপনারা জানানি হইল। রেগুলার সোনাগুলো আপনারা সেফ দেন আর আমরা সুরক্ষিত করুন, আমরা গড় দরজা নিয়ে আমরা রইতে পারি না বাদে অতিরিক্ত। আপনারা এখন কিতা যাইত্রা? আমরা সাইয়া ফরেস্ট ডিপার্টমেন্টের অনুরোধ করি আজি অর্থাৎ আমরা এই দেইব লাগি আমরা বান্দর, এর বাদে সুয়র, এর বাদে বাঘ, এইসব জিনিস আমরা গ্রামের মধ্যে ঢুকিছই। আমরা বারবার ফাড়া দিয়াও আমরা হারিয়ার না, মানুষ বাঘে ইয়া খাইছিস তো চায়, সুয়রে মানুষে ধরিত চায়, বান্দরে মানুষের বাচ্চাই না ইয়া ইয়া, এইরকম কষ্ট করি আর আমরা দিন যাই তো আমরা কষ্ট করা হল, কষ্টর আর শেষ সীমা। করিমগঞ্জ আসাম সে রিয়াজুর ছন্দেল কি রিপোর্ট, R9 ভারত।